प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अमरीकी राष्ट्रपति होरें गी दस्सेआ जे पाकिस्तान खलाफ फौजी कार्रवाई गी रोके जाने च कुसै बी त्रिये धड़े दी नेईं ही मध्यस्थता। सरकार जरनैली शिड़कें पर ट्रैफिक गी सुचारू बनाने लेई इस ब'रे 15 अगस्त कोला शुरू करोग फास्टैग आधारित सालाना पास योजना। श्री अमरनाथ यात्रा दे सिलसिले च जम्मू च साधुएं दा पुज्जना शुरू, यात्रा दी सुरक्षा लेई कीते गेदे न पुख्ता प्रबंध। ते जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन आसेआ शैह्री जंगलात डिवीजन दे सैह्योग कन्नै चलाई गेई बूह्टे लाने दी व्यापक मुहिम। नमस्कार। डीडी काशी थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुसें सभनें दा स्वागत ऐ। में आं सरबजीत कौर। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अमरीका दे राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप होरें गी स्पष्ट रूप कन्नै दस्सेआ जे पाकिस्तान कन्नै अपने मसले हल करने लेई भारत ने कदें बी त्रिये धड़े दी मदाखलत गी कबूल नेईं कीता ते नां गै कदें करोग। प्रधानमंत्री मोदी होरें राष्ट्रपति ट्रंप हुंदे कन्नै टेलीफोन पर गल्लबात कीती ते हाल दे ऑपरेशन सिंदूर बारै चर्चा करदे होई उ'नेंगी जानकारी दित्ती जे भारत अमरीका बश्कार बपार ते भारत ते पाकिस्तान दे मसलें बश्कार अमरीका दे दखल ते पाकिस्तान खलाफ भारत आसेआ कीती गेदी फौजी कार्रवाई गी रोकने बारै कदें बी कोई गल्लबात नेईं होई। उ'नें आखेआ जे फौजी कार्रवाई रोकने बारै गल्लबात सिद्दे तौरा पर नमीं दिल्ली ते इस्लामाबाद बश्कार दौनें मुल्खें दी फौजें दरम्यान कायम चैनलें राहें कीती गेई ते एह् सारी कार्रवाई पाकिस्तान दी प्रार्थना पर कीती गेई। प्रधानमंत्री मोदी हुंदी एह् टिप्पणी अमरीकी राष्ट्रपति हुंदे आसेआ भारत पाकिस्तान बश्कार संघर्ष विराम करोआने दा श्रेय लैने लेई बार-बार कीते गेदे दावें परैंत कीती गेई ऐ। इसी भारत ने पैह्ले बी पुरजोर तरीके कन्नै नकारेआ हा। विदेश सचिव विक्रम मिस्री होरें जानकारी दित्ती ऐ जे प्रधानमंत्री मोदी होरें अमरीकी राष्ट्रपति हुंदे कन्नै 35 मिंटै दी अपनी गल्लबात च इस गल्लै पर जोर पाया जे भारत हून आतंकवाद दी कुसै बी कार्रवाई गी छड़ी इक कार्रवाई नेईं समझोग, सगुआं उसी युद्ध दी कार्रवाई दे तौरा पर लैता जाग। विक्रम मिस्री होरें एह् बी दस्सेआ जे प्रधानमंत्री मोदी होरें अमरीकी राष्ट्रपति होरें गी एह् बी जानकारी दित्ती जे 6 ते 7 मई दी रातीं भारत ने पाकिस्तान ते मकबूजा जम्मू कश्मीर च आतंकवादियें दे गुप्त ठकानें गी अपना निशाना बनाया हा। उ'नें एह् बी जोर देइयै आखेआ जे नमीं दिल्ली आसेआ कीती गेदी एह् कार्रवाई बिजन कुसै भड़कावे आह्ली सटीक ते पूरी चाल्ली सीमित ही। कि यदि ऐसा होता है तो भारत पाकिस्तान को उससे भी बड़ा जवाब देगा। 9-10 मई की रात को पाकिस्तान के हमले का भारत ने बहुत सशक्त जवाब दिया और पाकिस्तान की सेना को बहुत नुकसान पहुंचाया, उसके मिलिट्री एयर बेसेस को इनऑपरेबल बना दिया। भारत के मुंहतोड़ जवाब के कारण पाकिस्तान को भारत से सैन्य कार्रवाई रोकने का आग्रह करना पड़ा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कनाडा दे अपने सार्थक दौरे गी पूरा करी लैता ऐ। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च प्रधानमंत्री मोदी होरें कनाडा दे लोकें दा धन्नवाद कीता ते जी7 शिखर सम्मेलन गी सफलता कन्नै आयोजित करने लेई कनाडा दी सरकार दे जतनें दी सराहना कीती। प्रधानमंत्री होरें एह् बी आखेआ जे इस शिखर सम्मेलन च वैश्विक सतह दे नेकां मामलें पर सार्थक चर्चा होई ते सब्भै सदस्य राष्ट्र वैश्विक शांति, खुशहाली ते स्थिरता गी बनाई रक्खने लेई प्रतिबद्ध हे। भारती नेवी गी अज्ज उसलै इक महत्वपूर्ण रणनीतिक शक्ति हासल होई, जिसलै विशाखापट्टनम च स्वदेशी तकनीक कन्नै विकसित कीते गेदे पनडुब्बी विरोधी आईएनएस अर्नाला गी समुद्री सेना च शामल करी लैता गेआ। इस मौके पर chief of defence staff general Anil Chauhan ते रक्षा मैह्कमे दे होर दुए सीनियर ते बड्डे अधिकारी बी उत्थै मजूद हे। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै भारत दे समुद्री सुरक्षा बलें गी होर मजबूती हासल होग। That INS Arnala has been designed to undertake the highly challenging missions of underwater surveillance, anti-submarine warfare operations, and low-intensity maritime operations. I am sanguine that the ship, with superior anti-submarine warfare capabilities as well as mine-laying capabilities, will play a crucial role in safeguarding India's vast coastline. केंद्री मंत्री पीयूष गोयल होर बरतानिया दे अपने द'ऊं रोजा दौरे पर अज्ज रवाना होई गे। इस दौरे दा मकसद भारत ते बरतानिया बश्कार आर्थिक ते बपारिक हिस्सेदारी गी मजबूत बनाना ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ भारत बरतानिया बश्कार मुक्त बपार समझौते बारै अपने बरतानिया दौरे दे समापन पर कीती गेदी घोशणा परैंत मंत्री हुंदा एह् दौरा महत्वपूर्ण मन्नेआ जा करदा ऐ। अपने इक बयान च बपार मंत्रालय ने दस्सेआ ऐ जे श्री गोयल होर बरतानिया दे कारोबार मैह्कमे दे मंत्री जोनाथन रेनॉल्ड हुंदे कन्नै दपक्खी मामले पर बैठक लाङन। दमैं नेता मुक्त बपार समझौते दी ताजा स्थिति उप्पर बी चर्चा करङन ते इसी खीरी रूप देने आस्तै बी गल्लबात कीती जाग। जरनैली शिड़कें पर मोटर गड्डियें दी आओजाई गी सौखा ते सुचारू बनाने लेई सरकार आसेआ इस ब'रे 15 अगस्त थमां फास्टैग आधारित सालाना पास स्कीम शुरू कीती जा'रदी ऐ। 3000 रपेऽ सालाना दी कीमत आह्ला एह् पास हासल कीते जाने आह्ली तरीक थमां 200 बारी टोल पोस्ट परा लंघने लेई वैध होग। एह् पास छड़ा गैर कारोबारी निजी मोटर गड्डियें, जिंदे च कार, जीप ते वैन बगैरा शामल न, इंदे लेई जारी कीते जाङन। अपने इक सोशल मीडिया पोस्ट च शिड़क ट्रांसपोर्ट मंत्री नितिन गडकरी होरें घोशणा करदे होई आखेआ जे सरकार दी एह् कार्रवाई जरनैली शिड़कें पर सफर गी सुचारू बनाने लेई इक महत्वपूर्ण गैंई होग। उसकी अगर टोल पे किया जाएगा तो उसकी कीमत कम से कम 10,000 से ज़्यादा रुपए का टोल देना पड़ता था, वो केवल 3000 रुपए में होगा। और ये जो वैलिडिटी है, एक साल में 200 ट्रिप वो क्रॉस कर सकते हैं। इसका फ़ायदा ये होगा कि 200 ट्रिप्स यानी 200 टोल क्रॉस करना होगा और एक टोल क्रॉसिंग की एवरेज कॉस्ट केवल 15 रुपए पड़ेगी। और मान लीजिए एक टोल पर आप 50 रुपए भी देते हो तो 200 टोल क्रॉस करने पर उसकी कीमत 10,000 होगी। उसके बदले में आपको केवल 3000 रुपए में ये पास मिलेगा, एनुअल पास, और सालाना 7000 रुपए की बचत होगी। ये स्कीम केवल नेशनल हाईवे के लिए है, क्योंकि वही हमारा अधिकार है। बाकी रोड जो स्टेट के होते हैं, उसके ऊपर ये लागू होने का प्रश्न ही नहीं होता। और 15 अगस्त से ये स्कीम पूरे भारत भर शुरू होगी। केंद्री कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान होरें इस गल्लै गी उजागर कीता जे हाल च शुरू कीते गेदे राष्ट्रव्यापी विकसित कृषि संकल्प अभियान तैह्त मुल्ख भरा दे 1,43,000 कोला मते ग्राएं च आयोजित कीते गेदे बक्ख-बक्ख चाल्ली दे कृषि सरबंधित प्रोग्रामें च 13 करोड़ 40 लक्ख कोला बद्ध करसानें सिद्दे तौरा पर हिस्सा लैता ऐ। नमीं दिल्ली च अज्ज मीडिया कन्नै गल्लबात करदे होई श्री चौहान होरें आखेआ जे इक विकसित कृषि क्षेत्र ते खुशहाल करसान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे विकसित भारत दे विजन गी प्रदर्शित करदा ऐ। मंत्री होरें एह् बी आखेआ जे विकसित कृषि संकल्प अभियान तैह्त 60,000 कोला बद्ध कार्यक्रमें दा आयोजन कीता गेआ ऐ, जिंदे च जनजातियें आह्ले जिलें गी प्राथमिकता दित्ती गेई ऐ। उ'नें आखेआ जे एह्दा मकसद जिमीं ते प्रयोगशाला बश्कार फासले गी घट्ट करना ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे एह् अभियान बंद नेईं होग ते एह्दे तैह्त सरकारी अधिकारी ते कृषि वैज्ञानिक करसानें दियें परेशानियें गी दूर करने ताईं लगातार ग्रामीण इलाकें दे दौरे लांदे रौह्ङन। जम्मू दे पुरानी मंडी स्थित राम मंदर च अमरनाथ यात्रा पर जाने आह्ले साधुएं दा पुज्जना शुरू होई गेआ ऐ। मंदर परिसर च उंदे रौह्ने ते खाने-पीने दा प्रबंध कीता गेदा ऐ। 3 जुलाई थमां शुरू होने आह्ली अमरनाथ यात्रा गी लेइयै साधुएं च बड़ा मता जोश बने दा ऐ ते ओह् भोले बाबा दे दर्शन करने गी बेसब्री कन्नै बलगा करदे न। दूरदर्शन कन्नै गल्लबात करदे होई साधुएं दस्सेआ जे ऑपरेशन सिंदूर मगरा हून उ'नेंगी कुसै बी चाल्ली दा डर-त्राह् नेईं ऐ, कीजे सेना उंदी पूरी चाल्ली सुरक्षा करा'रदी ऐ। ये साधुओं की और खाने पीने कोई दिक्कत नहीं राम मंदिर में। और यहाँ से जो आतंकी हमला हुए हैं, तो ये योगी मोदी जो है सिंदूर ऑपरेशन लगाया है, तो उसको मुंह तोड़ जवाब देते जा रहे हैं और यात्रा बढ़िया चलेगी, कोई इसमें दिक्कत की बात नहीं है। बाबा बर्फानी के यहाँ आने से शरीर में स्थूलता मिलती है और उनके दर्शन से सौभाग्य से कि स्वस्थ शरीर भी बनता है, वहाँ के वातावरण ऐसा है। ये प्रभु से कृपा है कि जल्दी से जल्दी यात्रा चालू हो और हमें भी शुभ मंगल दर्शन मिले। निर्भय होकर के दर्शन करें। हमारे जो सैनिक हैं वो सतर्क हैं, सब सुरक्षा है, व्यवस्था है, किसी प्रकार का कोई भय नहीं है। सभी लोग खूब निर्भय होकर के आकर के बाबा बर्फानी के दर्शन कर सकते हैं। जुलाई को शुरू होने वाली अमरनाथ यात्रा को लेकर जम्मू के पुरानी मंडी मंदिर में साधुओं का आना शुरू हो गया है और साधु भी काफी उत्साहित हैं भोले बाबा के दर्शन करने के लिए। दूरदर्शन समाचार के लिए मैं राम कुमार, जम्मू से। उधमपुर जिला प्रशासन 3 जुलाई थमां शुरू होआ करदी अमरनाथ यात्रा आस्तै पूरी चाल्ली त्यार ऐ। श्रद्धालुएं आस्तै सुविधाजनक यात्रा यकीनी बनाने लेई उधमपुर प्रशासन ने बहुमुखी रणनीति अपनाई दी ऐ। उधमपुर च जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली शिड़का दे कन्नै-कन्नै 26 पूरी चाल्ली लैस आवासी केंद्र बनाए गेदे न, जित्थै बिस्तरें, साफ पानी ते बिजली दी स्हूलत मुहैया करोआई गेई ऐ। एह् केंद्र शिड़क बंद होने जां होर कोई इ'यै जनेह् हालात दौरान आपात आसरमें दा बी कम्म करङन। डिप्टी कमिशनर सलोनी राय होरें यात्रुएं दी मेजबानी करने बारै उधमपुर दी त्यारी दा खुलासा कीता। उ'नें दस्सेआ जे सुरक्षित ते शांतिपूर्वक यात्रा यकीनी बनाने ताईं सुरक्षा दे व्यापक इंतजाम कीते गेदे न। लंगर पॉइंट्स, वॉशरूम फैसिलिटीज़, बेदिंग पॉइंट्स भी आइडेंटिफाई किए गए हैं, ताकि अगर किसी भी कारणवश यात्रा को हॉल्ट लेना पड़ता है तो उधमपुर ज़िले में उनके लिए एडिक्वेट फैसिलिटीज़ अवेलेबल हैं। लोगों को हमारा यही मैसेज रहेगा। इस बार सिक्योरिटी का बंदोबस्त भी और ज़्यादा स्ट्रेंथन किया गया है और सभी यात्री जो भी यात्रा को करना चाहते हैं, they are most welcome और वहाँ पे हमारी इसलै चला करदे क्लीन जम्मू ग्रीन जम्मू अभियान तैह्त जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन ने अर्बन फारेस्ट डिवीजन जम्मू दे सैह्योग कन्नै अज्ज बीएसएफ पलौड़ा जम्मू कश बूह्टे लाने दी मुहिम चलाई। इस मुहिम दा मकसद पर्यावरण संरक्षण गी बढ़ावा देना ते नागरिकें च हरियाली दी संस्कृति पैदा करना ऐ। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे कमिशनर डाक्टर देवांश यादव होरें नैह्रै दे कंढे खाली थाह्रै पर गुलमोहर दा बूह्टा लाइयै इस मुहिम दी शुरुआत कीती। मुहिम च मुकामी लोकें, बजुर्गें, साबका पार्षदें ते शैह्रा दे स्वयंसेवियें बधी चढ़ियै हिस्सा लैता, जिनें बूह्टे अपनाइयै उंदी दिक्खभाल करने दी सगंध चुक्की। डाक्टर देवांश यादव होरें 15 अगस्त थमां पैह्ले 60,000 बूह्टे लाने दे मिशन उप्पर जोर पाया ते सभनें वर्गें दे लोकें गी जम्मू शैह्रा गी साफ सुथरा ते हरा भरा बनाने च अपना योगदान देने दा आह्वान कीता। पेड़ माँ के नाम इनिशिएटिव के अंदर उसका नाम आएगा, पेड़ की वैरायटी आएगी, कब पेड़ को लगाया गया ये भी आएगा। कोशिश है कि हमारे यहाँ पे अभी जिस तरह से गर्मी बढ़ रही है और लोगों को एक तरह से ग्रीन स्पेसेस की कमी खल रही है, तो हम लोग एक तो शहर का सौंदर्यीकरण करें जिससे कि उस तरह के पेड़ लगें जिससे कि ब्यूटी बढ़े और साथ साथ हमारा ग्रीन स्पेस बढ़े और एनवायरनमेंट हमारा ठीक हो। केंद्र सरकार दी स्माइल स्कीम गी लागू करने आह्ला रियासी जिला श्रीनगर परैंत जम्मू कश्मीर दा दूआ जिला बनी गेआ ऐ। एह्दा मकसद भिखारियें गी शिक्षा, कौशल विकास ते आजीविका दे मौके हासल करोआइयै उंदी परतियै ब्हाली गी यकीनी बनाना ऐ। मुल्खा च चुनी गेदी ऐसी 50 थाह्रें च रियासी जिले च श्री माता वैष्णो देवी मंदर दे आले दुआले गी बी एह्दे लेई चुनेआ गेआ ऐ। जिला समाज कल्याण अफसर सचिन शर्मा होरें आखेआ जे ऐसे लोकें गी समाज च सम्मान हासल करोआने लेई दया भाव आह्ला रौंह् अपनाने दी लोड़ ऐ। जिला विकास कमिशनर निधि मलिक हुंदी प्रधानता च लग्गी दी प्रोजेक्ट मान्यता कमेटी दी बैठक दौरान जिले च इस स्कीम दी अमलावरी लेई प्रयास जुवेनाइल एड सेंटर सोसाइटी गी अगुवाई करने आह्ले गैर सरकारी संगठन दे तौरा पर चुनेआ गेआ ऐ। एक्सपर्टाइज है और वो उसको चुना गया है। आने वाले टाइम में वो जो है वो फोर कंपोनेंट्स पे काम करेंगे। आने वाले टाइम में आप ये भी देखेंगे कि जो कटरा और बाकी सिटीज में ये प्रॉब्लम थी, वो जो है वो प्रॉब्लम अब दूर होगी। हमारे जो बच्चे और जो इंडिविजुअल जो हमारे बेगरी में इन्वॉल्व थे, वो इस भिक्षा प्रॉब्लम से दूर होंगे और उनका रिहेबिलिटेशन पूरी तरीके से किया जाएगा। सेह्त ते मैडिकल शिक्षा मंत्री सकीना इत्तू होरें अज्ज drug and food control organisation दे कम्मकाज दा जायजा लैने आस्तै अज्ज इक बैठक दी अध्यक्षता कीती। बैठक दौरान मंत्री होरें जम्मू कश्मीर च दोआइयें ते खाने पीने आह्लियें चीजें दे म्यार गी बनाई रक्खने बारै मैह्कमे दे कम्मकाज दी समीक्षा कीती। उ'नें आखेआ जे लोकें दी सेह्त कन्नै कोई बी समझौता नेईं कीता जाई सकदा ते नां गै नागरिकें तोड़ी पुज्जने आह्ली दोआइयें ते खाने पीने दे समेआन दी गुणवत्ता उप्पर कोई समझौता होना लोड़चदा ऐ। आंध्र प्रदेश दे अल्लूरी सीताराम राजू जिले दी कोंडामोडालू जंगलाती इलाके च अज्ज सुरक्षा बलें ते माओवादियें बश्कार होए दे टाकरे दौरान त्रै सिरे दे माओवादी नेता मारे गे न। मारे गेदे इ'नें माओवादियें दी पंछान खास जोनल माओवादी कमेटी दे सदस्य अरुणा, छलापति राव ते अंजू शामल न। सुरक्षा बलें घटना आह्ली थाह्रै थमां त्रै AK-47 रफलां बी बरामद कीतियां न। शैह्री हवाबाजी दे महानिदेशालय DGCA ने कल नमीं दिल्ली च इक उच्ची सतह दी बैठक दौरान एयर इंडिया ते एयर इंडिया एक्सप्रेस दे हवाई डोआरियें सरबंधी कम्मकाजै दी समीक्षा कीती। DGCA ने एयर इंडिया आसेआ रक्ख-रखाव बारै हाल दे मुद्दें उप्पर चिंता प्रकट कीती। एयरलाइन गी इंजीनियरिंग, ऑपरेशन ते जमीनी कार्रवाई सरबंधी यूनिटें बश्कार तालमेल मजबूत करने दी सलाह दित्ती गेई ते नेह् मुद्दें करी मुसाफरें गी होने आह्ली देरी खत्म करने आस्तै मुनासब पुर्जें दी दस्तयाबी यकीनी बनाने लेई आखेआ। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें कल संझां श्रीनगर अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे उप्पर हज यात्रुएं दे पैह्ले जत्थे दा स्वागत कीता। एह्दे कन्नै गै इस ब'रे जम्मू कश्मीर दे हज करियै परतोने आह्ले श्रद्धालुएं दा औना रम्भ होई गेआ ऐ। मुक्खमंत्री होरें आपूं इ'नें श्रद्धालुएं दा स्वागत कीता ते सुविधा कन्नै हज दी यात्रा मुकम्मल करने लेई उ'नेंगी मबारकबाद दित्ती। उ'नें हज यात्रुएं कन्नै गल्लबात कीती ते उंदे तजुर्बें ते यात्रा दौरान उ'नेंगी हासल करोआई गेदी सुविधाएं बारै पुच्छेआ भालेआ। यात्रुएं मुक्खमंत्री हुंदा धन्नवाद कीता ते पूरी यात्रा दौरान उंदे आराम ते सुविधा आस्तै कीते गेदे इंतजामें दी सराहना कीती। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।